क़ौमी असैम्बलीअ जे पार्टी पोज़ीशन जे हवाले सां आज़ाद उम्मीदवार जिन खे PTI जी हिमायत हासिल आहे उहे पहिरें नंबर ते आहिनि ऐं 60 सीट्स जेके आहिनि उहे PTI जे हिमायत याफ़्ता आज़ाद उम्मीदवारनि हासिल करे वरितियूं आहिनि। गैर सरकारी गैर हतमी नतीजा हिन वक़्त ताईं जेके असांजे साम्हूं आहिनि उन्हनि मूजिबि पार्टी पोज़ीशन क़ौमी असैम्बली में उन बाबति तव्हांखे ॿुधायूं पिया। 39 सीट्स आहिनि जेके नवाज़ लीग जे उम्मीदवारनि हासिल कयूं आहिनि ऐं नवाज़ लीग जी पार्टी पोज़ीशन क़ौमी असैम्बली में ॿिए नंबर ते आहे। पीपल्स पार्टी मुल्क जे मुख़्तलिफ़ क़ौमी असैम्बली जे तकनि मां 31 तकनि ते कामयाबी माणे चुकी आहे। 31 क़ौमी असैम्बली जूं सीटूं हासिल करण खां पोइ क़ौमी असैम्बलीअ में पीपल्स पार्टी जी टीं पोज़ीशन आहे। गैर सरकारी ऐं गैर हतमी नतीजनि मूजिबि हिन वक़्त ताईं जेके नतीजा साम्हूं आया उन्हनि में JUI MQM पाकिस्तान ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग हिक सीट ते कामयाबु थी ऐं 3 आज़ाद उम्मीदवार क़ौमी असैम्बली जे तकनि ते कामयाबु थिया आहिनि। हिन वक़्त ताईं जा गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजा उन्हनि मूजिबि क़ौमी असैम्बलीअ में पार्टी पोज़ीशन जेका ठहे थी उन बाबति तव्हांखे अपडेट कयूं पिया। आज़ाद हैसियत में चूंडूं विढ़ंदड़ PTI जे उम्मीदवारनि 60 क़ौमी असैम्बली जे तकनि ते कामयाबी माणी आहे। 60 सीटूं हासिल करण खां पोइ क़ौमी असैम्बलीअ में PTI जी पहिरीं पोज़ीशन ठहे थी। ॿिए नंबर ते नून लीग आहे। नून लीग जे उम्मीदवारनि क़ौमी असैम्बलीअ जूं 39 सीट्स हासिल कयूं आहिनि। नून लीग जी हिन वक़्त ताईं जे गैर हतमी गैर सरकारी नतीजनि मूजिबि क़ौमी असैम्बलीअ में ॿी पोज़ीशन ठहे थी ऐं पीपल्स पार्टी क़ौमी असैम्बली जे मुख़्तलिफ़ तकनि ते 31 उम्मीदवार जेके आहिनि उहे क़ौमी असैम्बली जूं सीटूं खटण में कामयाबु थी विया आहिनि। पीपल्स पार्टी जी टीं पोज़ीशन क़ौमी असैम्बली में ठहे थी। हिन वक़्त ताईं जे गैर हतमी गैर सरकारी नतीजनि मूजिबि JUI MQM पाकिस्तान ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग हिक सीट ते कामयाबी माणे चुकी आहे। 3 आज़ाद उम्मीदवार क़ौमी तकनि ते कामयाबु थिया आहिनि। हिन वक़्त ताईं जा गैर हतमी गैर सरकारी नतीजा उन्हनि मूजिबि क़ौमी असैम्बलीअ में पार्टी पोज़ीशन जेका पार्टी हिन वक़्तु मुस्तहकम पोज़ीशन में आहे उन बाबति अपडेट असां सां शेयर करे रहिया आहियूं। हिन वक़्त ताईं जे गैर हतमी गैर सरकारी नतीजनि मूजिबि आज़ाद हैसियत में चूंड विढ़ंदड़ उम्मीदवार जिन खे PTI जी हिमायत हासिल आहे उहे 60 क़ौमी असैम्बली जूं सीटूं हासिल करण में कामयाबु थी विया आहिनि। PTI जी पोज़ीशन मुस्तहकम आहे क़ौमी असैम्बली में। ॿिए नंबर ते नून लीग आहे। नून लीग जा उम्मीदवार जेके आहिनि उन्हनि 39 क़ौमी असैम्बली जूं सीटूं हासिल कयूं आहिनि। नून लीग जी ॿी पोज़ीशन ठहे थी। पीपल्स पार्टी जा क़ौमी असैम्बली ते उम्मीदवार उन्हनि 31 तकनि ते कामयाबी माणी। 31 सीटूं खटण खां पोइ पीपल्स पार्टी जी क़ौमी असैम्बलीअ में टीं पोज़ीशन ठहे थी। JUI MQM पाकिस्तान ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग हिक सीट ते कामयाबी माणी आहे। 3 आज़ाद उम्मीदवार बि क़ौमी असैम्बलीअ जूं सीटूं हासिल करण में कामयाबु थी विया आहिनि। हिन वक़्त ताईं जा गैर सरकारी गैर हतमी नतीजा उन्हनि मूजिबि क़ौमी असैम्बलीअ में जेका पार्टी पोज़ीशन आहे उन में PTI जी पोज़ीशन मुस्तहकम आहे ऐं पहिरें नंबर ते PTI जा उम्मीदवार आहिनि जिन 60 सीटुनि ते कामयाबी हासिल कई आहे।